दो दो ननानां मिगी जीन निं दिंदियां, सूट पटियाला मिगी पान निं दिंदियां। भाई, अज्जकल ते निं रोकदियां, पटियाला पावो भामें जीनां पावो, ओह् ननानां आपूं जीनें पर आई जंदियां ते पटियाले आह्ला थुआढ़ा कु'न रोकना? पर गीता दे बोल हे, इक नार बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नाम अमृता ऐ। अमृता जी, गीता दे बोल दिक्खो ते सचमुच उ'आं ननान भरजाई दा रिश्ता होंदा बी बड़ा गूढ़ा ऐ। हां जी। पर टोकरां बी, कुंडी बी तौले गै खड़कदी ऐ। हां जी। है ननान कोई? हां जी, है ना। उ'आं आखदे कंधा लिखी दी मारनी। नेईं, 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 ऐसी कोई गल्ल नेईं, बहुत चंगियां न। पर कुआरी जां ब्होई दी? ब्होई दियां न। ताइयें चंगी ऐ। जे सिरै पर होंदी, फिर पता लग्गना। नेईं, नेईं, ऐसी कोई गल्ल निं ऐ। ननानां बी ते भैनां गै होंदियां न, ऐसी मन्नेआ कोई गल्ल निं। हां, मन्नेआ जा ते। ते जिसलै गल्ल-गल्ल पर टोकै ते? हां, फिर पता निं, साढ़ी ते उ'नें कोला पैह्लें गै सौह्रै चली दी। असेंगी ते बड़ी चंगियां लगदियां। पर सौह्रै गेदियां बी ननानां जिसलै फेरा पांदियां ते रोह् उल्लै होंदा जिसलै ओह्दे बच्चे आइयै कुतै ब्लेड मारी जान सोफे पर आंदे दा बक्खरा। अच्छा, नेईं, ऐसी कोई गल्ल निं ऐ। अस बी ते प्योकै जन्ने आं, साढ़ियां बी ते भाबियां होनियां न। ऐसी सारियें भैनें कन्नै ओह्की गल्ल मन्नो तां ना, सारियां निं ना मनदियां। अपने आह्ली बक्खी ध्यान होंदा, भई मेरे सोफे फाड़ी गे बच्चे ननानू दे, उल्लै दुख औंदा। हां जी। नेईं, ऐसा कोई गल्ल निं ऐ। बच्चे इक चीज खास करियै, एह् ते होई हस्सी मजाक दी गल्ल। हां जी। अज्जकल पढ़ी लिखियां कुड़ियां। हां जी। ओह् पराना बेल्ला हा, निक्की बरेसा च कुड़ी दा ब्याह् होई जाना, तौले गै मां-प्यो हत्थ पीले करियै सुरखरू होई जंदे। हां जी। अज्ज कुड़ियां पढ़ा दियां, खुद मुख्तियार होआ दियां, कोई कम्म धंधा करियै ते अपने घरै आह्ले कन्नै कंधे कन्नै कंधा मलाइयै कम्म बी करा दियां। हां जी। अज्ज मते सारे विभाग न, ओह् ग्राएं च आवा दे, आखदे कोई समूह बनाइयै ते कोई कम्म धंधा खोह्ल्लो। जी। क्या ऐसा प्रयास करना चाहिदा? करना चाहिदा, बिल्कुल करना चाहिदा, क्योंकि अज्ज जमाने च इक बंदा कमाई किन्नी गै होई सकदी ऐ, और सारियां, साढ़े इद्धर ग्रां च कोई कम्म निं ऐ। अस सारियां भैनां चाह्न्ने आं कि कोई कम्म आए और अस सारे मेह्नत करचै और अस बी उं'दा हत्थ जेह्ड़ा बढाचै कोई कम्मै बिच। अज्जकल अग्गें ते जाना पौंदा हा विभाग कोल आपूं टुरियै। हां जी। अज्जकल ओह् बैक टू विलेज आवा दा, भई सारे गै टुरियै ते थुआढ़े ग्रां च औंदे न, उल्लै तुसें अपनी आवाज चुक्कनी चाहिदी। हां जी, अस जो बी आंदे, अस सभनें गी बोलने आं कि असेंगी कोई ऐसा कम्म सलाई दा, बुनाई दा जां कोई बी ऐसा कम्म असेंगी थ्होऐ। और असें बहुत सारियां एप्लीकेशनां बी जेह्ड़ियां अग्गें कीतियां, क्योंकि असेंगी कोई कम्म थ्होना चाहिदा। जि'यां असें उम्मीद खोह्ल्ली दी ऐ इद्धर, असें उम्मीद आह्लें कन्नै बी, सारें कन्नै जो बी इद्धर आंदे न, असें सभनें गी बोलेआ कि असेंगी कोई कम्म देओ। इद्धर बुनाई, सलाई सारियें भैनें गी आंदी ऐ। बस एह् ऐ कि अस इद्धरा अग्गें जाइयै, दूर जाइयै, घरा थोह्ड़ा दूर ऐ शैह्र बजार, अस नेईं कम्म करी सकदियां। बस इत्थै गांव बिच असेंगी कोई कम्म थ्होना चाहिदा, रोजगार। बिल्कुल, आखदे भई जनानियां घरा दी कम्मा धंधा च रौह्न ते कुंडे खड़कने कोला बची जंदे। नेईं, सच्ची गल्ल ऐ। ठीक ऐ, वैसे सोच अपनी अपनी, लेकिन अज्जकल दा कोई टाइम निं ऐ। कम्म अपना खत्म करियै ते अग्गें कोई अपना पैसे दा कोई जरिया कम्म करी सकदियां न जनानियां, और सारें च एह् हुनर ऐ। हुनर ते है, पर अज्जकल मोबाइल निं छड्डदा। कम्म धंधा छड्डो ते अपने कमरे बड़ियै मोबाइल हत्थै फड़ियै ते ओह् चैट गै चलदी। हां, ओह् ते ऐ, लेकिन अपनी अपनी सोच ऐ ना, जिन्ने पर चैट जरूरी जां कम्म धंधा जरूरी? कम्म जरूरी ऐ। फोन। किन्ना क टाइम तुस मोबाइल चलांदी आपूं? अस घट्ट गै चलाने आं, में चलांदी बड़ा घट्ट। घट्ट गै चलाना चाहिदा, अक्खियां बी जंदियां न। आहो, असें टाइम ही निं मिलदा बच्चें कन्नै, फिर रुट्टी बनाओ, इद्धर करो। जे टाइम मिलै तां चलाई लैगे। हां, तां चलाई लैगे। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ कि अस मजाक आह्लियां गल्लां जरूर करने, पर सनेहा बिच जरूर होंदा कि आखदे भई बेह्ला दमाग शैतान दा घर ऐ। अगर कम्म धंधे च लग्गी रवो ते एह् मोबाइल आह्ली बक्खी जागे ओ ते उ'आं लड़ाइयां ते कुंडे गै खड़कने। अगर कोई कम्म धंधा करो ते घरा दे चार पैसे बी बनदे ते घरा च इज्जत बी थ्होंदी। इक होर